का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तुम रो सब बढ़िया में जा रो सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतलावल बन हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में और पवन जी के बारे में। तो यहाँ लोग के कल गाना आइल है ये बार खेसारी भैया के काल आइल है ये बार इनिको रही है ठीक बा। तो खेसारी भैया के कल गाना आइल चॉकलेटी सड़िया ये बार पवन भैया के आइल है अपना राजा जी के। देखल जाता है ये सबसे व्यू के और बेस्ट जाता महाराज। अभी देखलावत ने स्क्रीन पर और सबके देखी जाए खेसारी भैया के देखी जाए 2 घंटा में 72,000 व्यू मर्द 2 घंटा में वो है। पवन भैया के देखी जाए पवन भैया के 2 घंटा में मर्द 24,000 व्यू गइल बा। एजे से तो मालूम में चल गलो के और व्यू ज्यादा जाला के और कम जाला मर्द लगे झूठो के हवा बनैला से ना हुई मर्द। रुको जरा सबर करो। खेसारी भैया के चॉकलेटी सड़िया जो आइल बनू तो एकदम धांसू आइल बा महाराज। ये बार अभी जस्ट रिलीज भइला आ पवनो जी के यही बार रिलीज भइला मर्द लगा गाना ठीक बा। मर्द का केहू कतना बतियाई मर्द खेसारी भैया के दबाव वाला बा आज के डेट में कोई नहीं खे मर्द लगा जान गुलो है जे व्यूए से मालूम चल गुल मर्द के कर कतना पानी बा के कर कतना एथी बा मर्द लगा झूठो के हवा बनैला से होई मर्द गजब। तो हम लोग के बड़ा लोग मर्द खेसारी भैया के सब जना गिरावे पे लगल बड़ा लोग मर्द वो गिरी है ना यही सब ना कहलन ट्रेंडिंग स्टार मो स्टार है मर्द हिट मशीन पावर स्टार खेसाई ले लिया तो मर्द मो स्टार है बने पवन जी रौरा ये सब गायकी छोड़ी अब चुपचाप रौरा बैठी महाराज ठीक बा। मर्द खेसारी भैया के दबाव वाला कोई बा मर्द आज के डेट में चॉकलेटी सड़िया जो आइल है नो मर्द धांसू गाना बा एकदम गाना के जवाब नहीं खे मर्द लगा ठीक बा। मर्द तू क्या कह दिले बड़ा अपना राजा जी के मर्द देख लो व्यू मर्द 2 घंटा में 24,000 व्यू गइल बा। पवन खेसारी भैया के हेजा मर्द 2 घंटा में मर्द लगे हेजा 72,000 व्यू गइल बा मर्द लगा व्यू मर्द यही तो ना कहलन ट्रेंडिंग मशीन हिट मशीन मैं स्टारे होने मर्द लगे जानी गुलो खेसारी भैया के दबाव वाला भी कोनो जन मर्द एथिए नहीं खन भइल ठीक बा। केहू कतनो आई कतनो जाई मर्द खेसारी भैया लेखा ना बन पाई ठीक बा। मर्द अपना आपके का बुझल मर्द तू हर मर्द इहे कहल हम ब्यासे हनी इहे व्यू जाता व्यू के ठेकान ना मर्द खेसारी भैया के चॉकलेटी सड़िए जौन आइल बनू एकदम खतरनाक आइल बा मर्द इहे कहल अपना आपके हम ब्यासे हनी मर्द भी ब्यास न तो धना सड़ तू बैक मर्द इहे ब्यास सड़ मर्द का तू गजब बतिया दलो मर्द अपना आपके का बुझल मर्द चॉकलेटी सड़िए जाई जा महाराज देखी जा एकदम गर्दा को के पवनो भैया के मर्द एकदम गर्दा को के देखी जा मर्द खेसारी भैया के दबा वाला कोई बा मर्द पवन भैया कहलन हम बनी व्यू में मर्द व्यू में तो औरो बस के बात नहीं है ठीक बा। अपना आपके का बुझल मर्द खेसारी भैया के दबाव वाला कोई बा मर्द आज के डेट में मर्द है जब व्यूए से मालूम चल गल बा मर्द का बतिया वाला तू अपना आपके है मर्द इहे कहल हम पावर स्टार हनी हये स्टार हनी है जब ट्रेंडिंग स्टार ठीक नहीं बने मर्द लगा खेसारी भैया मर्द गजब तू बड़ा मर्द अपना आपके यही जानता जा अंदर है मर्द बैक मर्द खाली हवा बनैला से हो जाई खेसारी भैया के हल्का में ले तड़ो मर्द खेसारी भैया के दबा ना पी पवन भैया ठीक बा। मर्द केहू कतनो आई मर्द खेसारी भैया से लेखा ना बन पाई ठीक बा मर्द।